या देवी सर्वभूतेषु विस्मयेति सविता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु चैतन्यरे विजयते नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु बुद्धिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु निद्रारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु सदारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः ओम नमो शनिगाय ओम नमो शनिगाय ओम नमो शनिगाय भगवते श्री राजेश्वरी नमः भगवते श्री महिषासुरमर्दिने नमः भगवते श्री बलासुरदेव नमः भगवते श्री बगलामुखे नमो नमः ओम ह्रीं बटगाय वटुधारणाय गुरु बटगारी ओम नमः शिवाय बटो भैरवाय नमो नमः कुलदेवताभ्यो नमः श्रीदेवताभ्यो नमः बटो भैरवाय नमः नागदेवताभ्यो नमः नरसिंहदेवताभ्यो नमः शेषपालदेवताभ्यो नमः गंगादेवताभ्यो नमः एकादशोदेव्यो नमः पितृदेवताभ्यो नमः हरि ओं सर्वेभ्यो देवेभ्यो नमो नमः भगवती श्री राजराजेश्वरी नमो नमः हे माँ हे माँ हे माँ